السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ الحمد للہ والصلاة والسلام علی رسول اللہ وبعد۔ معزز حاضرین، عید الاضحیٰ کی مناسبت سے ہم نے ابراہیم کا تذکرہ شروع کیا تھا۔ اسی تذکرے کو ہم جو ہے مسلسل دے رہے تھے، لیکن بعض شریک ہونے والے مرد و خواتین کی طرف سے اصرار ہوا کہ ہم توحید کی کلاسیں دوبارہ شروع کریں۔ الحمدللہ آج توحید کی قسموں سے متعلق گمراہ فرقوں کا کیا موقف ہے وہ آج آپ کے سامنے ہم بیان کر رہے ہیں۔ اس سے پہلے توحید کی جو قسموں سے متعلق علماء سلف کا موقف تھا، بعض نے 2 کیے، بعض نے اس کو 3 میں آسانی کے لیے کر دیا تھا۔ وہ سب ساری باتیں اس سے پہلے درس میں آ چکی ہیں۔ اور اسی طریقے سے توحید حاکمیت کیا ہے، یہ کیا ہے، اس بارے میں سلف کا کیا موقف ہے وہ بھی جو ہے اس سے پہلے ہم آپ کے سامنے بیان کر چکے ہیں۔ انشاءاللہ آج کے درس میں صوفیہ کے نزدیک، شیعہ کے نزدیک، ماتریدیہ کے نزدیک اور جو ہے ان تمام کے نزدیک جو ہے عقیدہ توحید کی کیا قسمیں ہیں، انشاءاللہ وہ ہم بیان کریں گے۔ معزز حاضرین، سب سے پہلے بنیادی بات یہ ہے کہ اہل السنہ والجماع کے پاس توحید کی جو قسم ہے وہ کتاب و سنت کے بالکل مطابق ہے، بالکل مطابق ہے اور صحیح بھی ہے۔ لیکن ہم دیکھتے ہیں کہ گمراہ فرقے جہاں توحید میں الجھن کا شکار، لفظ سنیے کہ گمراہ فرقے توحید کی قسموں سے متعلق ہی نہیں بلکہ توحید اور عقیدے کے بعد میں ہمیشہ ایک الجھن، ایک شک، ایک شبہ کا شکار ہوتے ہیں، وہ اہل السنہ والجماعہ کے پاس نہیں ہے۔ کیوں؟ اس لیے کہ اہل السنہ والجماعہ کا جو عقیدہ ہے صاف و شفاف عقیدہ ہے، اور وہ عقیدہ کبھی الجھن پیدا نہیں کرتا اور نہ کسی قسم کے شکوک و شبہات میں ڈالتا ہے۔ وہ ایسا صاف و شفاف عقیدہ ہے جیسا کہ عبد المحسن عباد حفظہ اللہ نے کہا، من بین فرث و دم لبنا خالصا، کہا کہ گوبر اور خون کے درمیان سے جو دودھ سفید نکلتا ہے، سفید دودھ، اس اہل السنہ والجماعہ کا عقیدہ ایسا ہی صاف و شفاف ہے۔ معزز حاضرین، گمراہ فرقوں کے پاس عقید توحید کے جو گمراہیاں ہیں اس میں جو ہے 2 بنیادی باتیں آپ کو جو ہے سمجھ لیں۔ پہلی بات یہ ہے کہ بعض گمراہ فرقے تو عقید توحید کی قسموں کو انکار ہی کر دیتے ہیں۔ بعض لوگ کہتے ہیں کہ یہ نہ رسالت میں تھا، نہ صحابہ میں تھا، کیوں ہم اس کو مانیں؟ اور جیسے عام توحید کے مسائل میں، عقید توحید کے من جملہ مسائل میں جہاں گمراہ فرقوں کو ٹھوکریں لگی ہیں، اسی طریقے سے عقید توحید کی قسموں سے متعلق بھی ان کو ٹھوکریں لگی ہیں۔ اس کا سبب یہ ہے کہ وہ اتباع ہوا کا شکار ہوتے ہیں۔ اور ان سب سے بڑھ کر خصوصاً توحید اسماء و صفات کا باب ایسا باب ہے کہ اس میں اہل السنہ والجماعہ کے علاوہ اکثر لوگ اہل السنہ والجماعہ کے عقیدے سے ہٹے ہوئے ہیں۔ لہذا ہم آپ کے سامنے شیعہ کے پاس توحید کا کیا معنی ہے ہم آپ کو بتاتے ہیں۔ لہذا شیعہ نے طباطبائی جو ہے ایک ان کے پاس بہت معتبر عالم دین ہے، انہوں نے المیزان فی تفسیر القرآن کے نام سے ایک کتاب لکھی ہے۔ اس میں انہوں نے توحید کے مراتب بیان کیے۔ ہمارے پاس ربوبیت، الوہیت، اسماء و صفات آتا ہے نا، ان شیعہ کے پاس کیا ہے دیکھو، یہ کہتے ہیں کہ توحید ذاتی ایک قسم ہے، اور ایک ہے توحید افعالی، اور ہے کہ توحید عبادی، انہوں نے ایسے نام دیے۔ اور کہنے لگے کہ اللہ تبارک و تعالیٰ کے پاس توحید عبادی جو ہے سب سے اعلیٰ جو ہے مرتبہ ہے۔ تو یہ شیعہ کے پاس توحید کے یہ مراتب ہے: توحید ذاتی، توحید صفاتی، توحید افعالی اور توحید عبادی۔ اس طریقے سے یہ لوگ جو ہے علامہ طباطبائی جو ان کے پاس معتبر عالم دین ہے اس کے بات کو رکھ کر یہ جو ہے عقید توحید کی قسموں کو مکمل طور پر ثابت کرتے ہیں۔ لیکن ہمارے پاس جو توحید اسماء و صفات میں، الوہیت میں، ربوبیت میں جو باریکی ہے وہ باریکی ان کے پاس دیکھی نہیں جا سکتی۔ لہذا حضرت علی رضی اللہ عنہ کی زندگی میں آپ نے دیکھا ہوگا، اگر ان شیعہ کا جو ہے عقید توحید درست ہوتا وہ کبھی الوہیت علی کے قائل نہیں ہوتے۔ چنانچہ انہوں نے علی کو خدا بنایا تو علی رضی اللہ عنہ نے غیرت ویسے عقید توحید کے جوش میں آ کر، جذبے میں آ کر ان کو جلا دیا۔ اگرچہ اس وقت بعض صحابہ اکرام جو ہے حضرت علی کے خلاف ہوئے، یہ بات یاد رکھیے، علی کے خلاف ہوئے، سزا دینے میں خلاف نہیں ہوئے، سزا دینے کی کیفیت میں خلاف ہوئے۔ یہ بہت بڑا نقطہ ہے جو اکثر لوگ نہیں جانتے ہیں۔ صحابہ نے علی رضی اللہ عنہ کو سزا دینے سے اختلاف نہیں کیا، بلکہ کیوں جلا کر مارنا ہے نا، لا يعذب بالنار الا رب النار، کہ جلانے کا عذاب صرف اللہ ہی دے سکتا ہے۔ چنانچہ اللہ نے نبی کو چونٹیوں کو، گھروں کو جلانے سے روکا، تو علی رضی اللہ عنہ نے جب جلایا نا اس جگہ ڈال کر، تو اس میں حضرت عبداللہ ابن عباس اور عبداللہ ابن عمر رضی اللہ عنہما نے سزا کی کیفیت اور نوعیت میں مکمل طور پر ان سے اختلاف کیا تھا۔
इसी तरीके से मुतकल्लिमीन का जब नाम आता है अक़ीदे किताबों में अशाइरा वग़ैरह, इनके पास क्या है, तौहीद की जो है 2 ही किस्में उनके पास हैं। क्या हैं? तौहीद ज़ात है, वो कहते हैं कि वाहिदुन फ़ी ज़ातिही ला क़सीम लह, कहते हैं कि अल्लाह ताला अपनी ज़ात में अकेला है, उसका कोई क़सीम नहीं है। और तौहीद सिफ़ात ले कहते हैं कि वाहिदुन फ़ी सिफ़ातिही ला शबीह लह, कहते हैं कि वो अकेला है, अपनी सिफ़ात में उसका कोई शबीह नहीं है। अहलुस्सुन्ना वल जमा का आधा अकीदा ले लेते हैं, बाद में क्या करते हैं, इल्म फ़लसफ़ा और कलाम को मिला करके अकीदा बिगाड़ के छोड़ देते हैं। और अशाइरा के पास और एक किस्म है तौहीदुल अफ़आल, क्या मतलब है? अल्लाह तबारक व तआला अपना अफ़आल में अकेला है। ये तौहीद के जो नाम दिए, जो तारीफ़ की, इसमें इतना उलझन है, इतना इब्हाम है कि पढ़ने वाला जब पढ़ेगा तो मुकम्मल तौर पर गुमराही का शिकार हो जाएगा। मोहतरम हाज़रीन, अल्लामा इब्न उसैमीन रहमतुल्लाहि अलैह ने अक़ीदे तौहीद का जो तसव्वुर गुमराह फ़िरक़ों के पास है, उन गुमराह फ़िरक़ों की अक़ीदे तौहीद की क़िस्मों का ज़िक्र करने के बाद क्या कहते हैं, सबसे पहली बात ये है कि इल्म कलाम और फ़लसफ़े को अक़ीदे से जोड़ना ही नहीं चाहिए था। ये सबसे बड़ी तारीख़ी गलती हुई जो इस्लाम में देखी गई। गुमराह फ़िरक़ों ने क्या किया, तौहीद अस्मा व सिफ़ात में अल्लाह तबारक व तआला हँसता है, अल्लाह बात करता है तो कहा जब बात करेगा तो मुँह आएगा, मुशब्बिहा, मुजस्सिमा, कैसे-कैसे जो है नऊज़ुबिल्लाह दरवाज़े खुले। लिहाज़ा इल्म कलाम को और फ़लसफ़े को जब तौहीद से जोड़ा गया ना, इल्म तौहीद और इल्म अक़ीदा उलझन का शिकार हो गया। मोअज़्ज़ज़ हाज़िरीन, ये जो तक़सीम है तौहीद ज़ात, तौहीद सिफ़ात, तौहीद अफ़आल, ये शिया के पास है, अशाइरा के पास है। आप देखेंगे तौहीद ज़ात में, तौहीद सिफ़ात में, तौहीद अफ़आल में, इस तक़सीम में आप देखें कहीं भी तौहीद उलूहियत का ज़िक्र ही नहीं है। अल्लामा इब्न उसैमीन कहते हैं कि अशाइरा के पास और शिया के पास अक़ीदे तौहीद का जो तसव्वुर है उसमें उलूहियत का ज़िक्र ही नहीं है। हालाँकि अल्लाह तबारक व तआला ने सूरह ज़ारियात की आयत नंबर 60 में कहा, वमा खलक़तुल जिन्ना वल इंसा इल्ला लियअबुदून, हमारे पैदाइश का मकसद खुद क्या है? अल्लाह तबारक व तआला की इबादत है। चुनांचे इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हुमा कहते हैं, लियअबुदून का माना लियुवहिदून, यानी इबादत मतलब अल्लाह ताला की उलूहियत को बजा लाना है। ये अशाइरा और जो है शिया के पास तौहीद की जो तक़सीम है, उस तक़सीम में दूसरी खराबी ये है कि इसके अंदर क्या है, इब्हाम है। अगर आप रुबूबियत, उलूहियत, अस्मा व सिफ़ात कहेंगे तो सामने वाला उलझेगा, जैसा कि अहले सुन्नह वल जमा के पास है। लेकिन इनके पास तौहीद ज़ाती, सिफ़ाती, अफ़आली, इबादी, ज़ात, ये सब, लेकिन उन्होंने क्या किया, ऐसा इजमाल पैदा किया कि उस इजमाल की तफ़सील जो है सामने वाले को बयान करना पड़ता है। तो कहा इस अक़ीदे तौहीद की तक़सीम में, चाहे वो शिया के पास हो या अशाइरा के पास हो, इनके पास तौहीद की तक़सीम में, तौहीद की अक़साम में और उनके इस्तिलाहात में ऐसा इब्हाम है कि उसकी तफ़सील बयान करने की ज़रूरत है और अवाम तफ़सील नहीं बयान कर सकती। और उसी तरीक़े से ये जो तक़सीम इन्होंने की है, इसमें इत्तिबाई हला हवा के अलावा कुछ भी नहीं है। और ये बात याद रखें, रुबूबियत का ज़िक्र तो इन दोनों में है, ये नुक्ता देखिए, ये वो शिया के पास, अशाइरा के पास तौहीद की जो तक़सीम है, इसमें रुबूबियत का ज़िक्र है लेकिन उलूहियत का ज़िक्र नहीं है। याद रखिए, रुबूबियत के इक़रार से तो कोई जो है बंदा इस्लाम में दाखिल नहीं होता, बल्कि उलूहियत का इक़रार करने से ही बंदा इस्लाम में दाखिल होता है। अल्लाह तबारक व तआला ने कहा, वलइन सअल्तहुम मन खलक़स समावाति वल अर्द, ऐ अल्लाह के नबी, कुफ़ार मक्का से अगर आप पूछेंगे कि कौन जो है ज़मीन आसमान को पैदा करने वाला है, वो कहेंगे खलक़हुन्नल्लाह, कहीं कहा खलक़हुन्नल अज़ीज़ुल अलीम। लिहाज़ा तो वो भी जो है तौहीद रुबूबियत का इक़रार करते थे, लेकिन कुफ़ार मक्का के पास तौहीद रुबूबियत का इक़रार तो था, लेकिन तौहीद उलूहियत का इक़रार न करने की वजह से वो मुकम्मल तौर पर कुफ़ार माने गए। और याद रखिए, क़यामत के दिन नारे जहन्नम से नजात तौहीद रुबूबियत के इक़रार से नहीं मिल जाती, बल्कि तौहीद उलूहियत के इक़रार करने से ही बंदा जो है मुकम्मल तौर पर जो है जहन्नम से बच सकता है। जैसा कि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जो बंदा इख़लास के साथ ला इलाहा इल्लल्लाह कहता है, अल्लाह ताला जहन्नम की आग को उसके ऊपर हराम कर देता है। शायद इसी के पेश नज़र अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ये भी फरमाया कि सजदा जब बंदा करता है तो उसके मकामात को नहीं खाएँगे, आग आग नहीं खाएगी, क्यों? इसलिए कि बंदा तौहीद उलूहियत को बजा ला रहा है, अपनी आजिज़ी इंकिसारी कर रहा है, तो मतलब ये मालूम हुआ कि अल्लाह तबारक व तआला तौहीद उलूहियत की वजह से आजिज़ी पैदा हुई और सजदा करने की वजह से अल्लाह तबारक व तआला क्या करेगा, उसको मुकम्मल तौर पर जहन्नम से बचा लेगा। और याद रखिए, इब्लीस के अंदर गुरूर क्यों आया? तौहीद उलूहियत नहीं थी। अगर वो अल्लाह तबारक व तआला की उलूहियत को मान लेता,
تو بچ جاتا، لیکن اس نے کیا کہا، خلقتنی من نار و خلقتہ من طین کہہ کر تکبر بھی کیا، اور حضرت آدم کے سامنے سجدہ کرنے سے بھی اس نے مکمل طور پر گریز کیا۔ معزز حاضرین، اہل السنہ والجماعہ کے پاس جو تقسیم ہے وہ ہر طرح کے الجھن سے پاک ہے، مگر اس جو ہے علم کلام میں شیعہ کے پاس اور دوسرے گمراہ فرقوں کے پاس جو بھی توحید کی تقسیم ہے وہ اس کے اندر مبہم ہیں، ان کے اندر غلطیاں ہیں، اور علم کلام اور فلسفے نے داخل ہو کر مکمل طور پر اس کو پیچیدہ بنا دیا ہے۔ آپ یہ بات یاد رکھیں، اللہ تبارک و تعالیٰ کی معرفت بندے کو فطرت سے بھی حاصل ہوتی ہے نا۔ اگر ہم کسی غیر مسلم کو اللہ کی وحدانیت سمجھائیں تو قل اللہ احد سمجھا سکتے ہیں نا، مگر ہم اسے پیچیدگیوں میں داخل ہو کر مشکل بنا کے اگر پیش کرے تو وہ سمجھے گا کہ رب کی معرفت دنیا میں بہت بہت بڑا مشکل کام ہے۔ معزز حاضرین، صوفیہ کے پاس تقسیم کیا ہے وہ بھی سن لیجئے۔ ہم نے صوفیہ کے نزدیک توحید کی قسموں کا کیا تصور ہے اس بارے میں کئی کتابیں پڑھی، ہم دیکھتے ہیں کہ ہر کتاب میں الگ الگ باتیں۔ ایک جگہ کہتا ہے ایک مؤلف، لا يمكن التعبیر عن التوحید، کہتے ہیں کہ توحید کے بارے میں کچھ کہہ ہی نہیں سکتے، توحید کے بارے میں تعبیر الفاظ لانا ہی غلط ہے، بلکہ کیا کہتے ہیں دیکھو، بل هو شیء خیالی ومن عبر عنه فقد کفر واشرک نعوذ باللہ۔ کہنے لگا یہ صوفی وہ ایک خیالی چیز، جیسے ہمارے پاس کہتے ہیں خیالی پلاؤ، ویسے صوفیوں کے نزدیک یہ عقید توحید خیالی پلاؤ ہے۔ جو بھی عقید توحید کی تعریف کرے گا گویا وہ کفر اور شرک کا نعوذ باللہ شکار ہو جائے گا، یہ جو ہے۔ اور اسی طریقے سے ان کے پاس توحید کی اور ایک قسم ہے توحید العام، اور ایک ہے توحید الخاص، اور ایک ہے توحید الخاص، اور یہ توحید العام پہلی ہے، دوسری ہے توحید الخاص ہے، اور توحید الخاص الخاصہ ہے۔ شرح عقیدہ تحویہ میں ابن ابی العز حنفی رحمہ اللہ نے اس کی بڑی بہترین تقسیم کی ہے، کہا کہ یہ جو تقسیم کرتے ہیں کہ توحید العام، توحید الخاص، توحید الخاص الخاصہ، فلا يلتفت الى من قسم هذا، کہتے ہیں صوفیہ کی جو تقسیم ہے یہ تقسیم ناقابل قبول ہے۔ کیا کہتے ہیں دیکھو، کہتے ہیں توحید العام کا مطلب یہ ہے کہ بندہ اللہ تعالیٰ پر ایمان لاتا ہے، عام ہے، عام آدمی ہے، تو وہ لا الہ الا اللہ سے اللہ کا ذکر کرتے رہنا۔ اور آپ نے یہ بھی سنا ہوگا صوفیوں کے نزدیک کہ وہ لوگ مراقبے میں بیٹھتے ہیں۔ مراقبے کا مطلب کیا ہوتا ہے؟ تنہائی میں اکیلے میں خاموش بیٹھ جاتے ہیں اللہ تبارک و تعالیٰ کو یاد کر کے، نہ دل میں اللہ کی محبت اور نہ اس کی محبت کا اظہار زبان سے ہوتا ہے، خاموش بیٹھ رہتے ہیں۔ اسی واسطے آپ دیکھیں گے ان کے پاس دل کی نمازیں مشہور ہیں، تو ان کے پاس کہتے ہیں کہ لا الہ الا اللہ یہ عام ذکر ہے، یہ عام آدمی کرنا چاہیے، اور اللہ جو ہے نا یہ جو ہے خاص کا ذکر ہے، اور تیسرا جو ہے ہو۔ آپ نے جو ہے صوفیوں کو دیکھا ہوگا کہ یہ لوگ اپنے اپنے مرکزوں میں جو ہے جمع ہو کر جانوروں کی طرح ناچتے رہتے ہیں، کبھی سر پٹک رہا ہے، کوئی آدمی گھوم رہا ہے، کوئی آدمی تقریر کر رہا ہے، ایسے معلوم ہو رہا ہے کہ وہ نعوذ باللہ پاگل ہو گیا ہے۔ تو لا الہ الا اللہ یہ عام ذکر ہے، اللہ اللہ بار بار کہتے رہے خاص ذکر ہے، اور دوسرا خاصۃ الخاصہ، خاص میں سے خاص لوگوں کا ذکر ہو ہے۔ تو ہمارے پاس ہو اس طرح کو کوئی بھی ذکر نہیں، یاد رکھیے اسلامی عبادت میں سنجیدگی بہت ہے، تو لہٰذا نبی صلی اللہ علیہ وسلم نے جو بھی ذکر کے کلمات ہمیں سکھائے وہ کلمات پورے سنجیدہ ہیں، بلکہ اس رب کی تعظیم ہے۔ ہو میں اللہ کی تعظیم کہاں ہے؟ لہٰذا یہ لوگ کیا کرتے ہیں، آج کل ایسے ایسے مرید بھی ہیں جو اپنے جو ہے پیر ہیں جو اپنے مردوں کہتے ہیں کہ ہو 1000 مرتبہ پڑھو، اور یہ لوگ کیا کرتے ہیں ہو کہہ کر اپنے سروں کو ایسے نعوذ باللہ جھکاتے رہتے ہیں، نعوذ باللہ من ذالک۔ اور ان صوفیوں کے پاس کیا ہے، ہو کہنا یہ ذکر کا وہ اعلیٰ مرتبہ ہے جس کو بہت کم لوگ پہنچتے ہیں۔ معزز حاضرین، بعض نے کہا کہ ان کے پاس بعض اصطلاحات ہیں، لاہوت ہے، لاہوت ہے، ناسوت ہے، اور کہتے ہیں کہ بندہ اللہ کا ذکر کرتے کرتے ایسے مقام پر پہنچ جاتا ہے کہ نعوذ باللہ فنا فی اللہ، یعنی بندہ اللہ کا ذکر کرتے کرتے نعوذ باللہ کیا کرتا ہے، یا تو اللہ اس کی شکل میں ڈھل جاتا ہے، تو یا نہیں تو یہ نعوذ باللہ اللہ تبارک و تعالیٰ کی شکل میں ڈھل جاتا ہے، نعوذ باللہ من ذالک، تعالی اللہ عما یقولون علوا کبیرا۔ تو یہ صوفیوں کی تقسیم ہے، توحید العام، توحید الخاص، توحید الخاص الخاصہ، ان تمام کا ذکر کرنے کے بعد اہل علم کہتے ہیں هذه كلها خرافة وزندقة وبهتان وكذب وافتراء على الله بغير علم ولا هدى ولا كتاب مبين۔ کتنا بہترین جاندار شاندار تبصرہ کیا علماء نے، صوفیوں کے پاس عقیدہ توحید جو قسمیں ہیں یہ سب جو ہے
चमकने वाली बातें हैं, ये जो है बेदीनी है, ये बहतान है, झूठ है, अल्लाह पर झूठ गढ़ना है। इनके पास ना इल्म है, ना हिदायत है और ना किताब मुबीन है। मोअज़्ज़ज़ हाज़िरीन, अल्लामा इब्न तैमिया रहमतुल्लाह अलैह मिन्हाजुस सुन्नह नबविय्या में जहाँ उन्होंने शिया पर रद्द किया है, वहीं उन्होंने सूफियों के नज़दीक अक़ीदे तौहीद का जो तसव्वुर है, वहाँ भी उन्होंने रद्द किया है। कहा अक़ीदे तौहीद की जो किस्में करते हैं सूफिया, उसमें तो मुझे नसारा के अक़ीदे की बो महसूस होती है। अल्लाहु अकबर! क्या इनकी दिक्कत-ए-नज़री देखिए, दिक्कत-ए-नज़री कैसी देखिए, सूफियों के नज़दीक तौहीद के जो किस्में हैं, जब मैं उनकी तक़सीम का मुताला करता हूँ, जब उनके अक़ीदे तौहीद की तक़सीम सूफियों के पास जो है, मैं उसका मुताला करता हूँ, तो मुझे तो नऊज़ु बिल्लाह नसारा की जो है अक़ीदे की बू महसूस होती है। क्यों? इसलिए कि इनका अक़ीदा है कि नऊज़ु बिल्लाह बंदा अल्लाह की ज़ात में उतर जाता है या अल्लाह ताला बंदे की ज़ात में उतर जाता है। इसीलिए इनके पास हुलूल का अक़ीदा भी है। तो लिहाज़ा जैसे ईसाई कहते हैं कि हज़रत ईसा अलैहिस्सलाम के अल्लाह ताला ईसा के जिस्म में आ गया है, नऊज़ु बिल्लाहि मिन ज़ालिक। तो इस तरीके से ये लोग कहते हैं कि बंदा अल्लाह के ज़िक्र में, मुराक़बे में बैठ जाए तो क्या होता है, फ़ना फ़िल्लाह हो जाता है, अपने आप को मुकम्मल तौर पर जो है अल्लाह की ज़ात में फ़ना हो जाता है। तो ये तक़सीम है नसारा की तक़सीम के बिल्कुल जो है मुसावी है। जैसे उन्होंने कहा कि अल्लाह ताला ईसा की शक्ल में उतर गया है, अब ये लोग कहते हैं कि बंदा अल्लाह का ज़िक्र करते रहे तो क्या होता है, अल्लाह ताला नऊज़ु बिल्लाह उस इसमें आता है। बल्कि जो इब्न अरबी जो है मशहूर सूफ़ी, वो तो कहता है नऊज़ु बिल्लाह मुझे तो कुत्ते में भी अल्लाह नज़र आता है। तआला अम्मा यक़ूलून उलूवन कबीरा। कहता है कि जब मैं कुत्ते को देखता हूँ तो कुत्ते में भी अल्लाह तबारक व तआला नज़र आती है नऊज़ु बिल्लाह। तो इनके पास जो किताबें हैं फुतूहात मक्किया, फुसूस वग़ैरह उसमें आप देखेंगे ऐसी-ऐसी किताबें हैं। इब्न अरबी के काफ़िर होने में तो किसी का जो है मुकम्मल तौर पर किसी का इख्तिलाफ़ नहीं है। तो मालूम ये हुआ कि सूफियों की जो तक़सीम है तौहीदुल आम, तौहीदुल ख़ास, तौहीदुल ख़ासिल ख़ासा, ये किताब व सुन्नत, इजमाई उम्मत और दल्ले फितरत से भी टकराती है। लाहूत क्या है, नासूत क्या है और उसी तरीके से ये जो है फ़ना फ़िल्लाह सब क्या है, मुकम्मल तौर पर ये है। और ये बात याद रखें आप, शुरू-शुरू में तो हसन बसरी रहिमहुल्लाह और उसके बाद के अदवार में ज़ुहद व वरा के नाम पर जो चीज़ें पैदा हुई, उसके बाद उसने क्या किया, शुरू-शुरू में लोग ज़ुहद व वरा के जो है ज़ुहद व वरा से मुताल्लिक़ थे, सीधे-साधे कपड़े पहनते, दुनिया से बेरग़बती मुकम्मल तौर पर इख्तियार करते, तो उनके पास कोई जो है गलत अक़ीदे नहीं थे, जैसे हसन बसरी हैं और उसके अलावा दूसरे उलमा हैं। लेकिन क्या हुआ, जैसे-जैसे ज़माना नबूवत से हम दूर होते गए और जो है अजमी लोग इस्लाम में दाखिल हो गए अहद अब्बासिया वगैरह में, वहीं से ये अक़ीदे का बिगाड़ मुकम्मल तौर पर शुरू होने लगा। तो सूफ़ियत का जो पहला मरहला है, जैसे हसन बसरी रहिमहुल्लाह वगैरह उसमें आता है, जैसा कि अल्लामा इब्न तैमिया रहमतुल्लाह अलैह ने सूफ़ियत को 3 किस्म में तक़सीम किया है, तो उसमें जो है ये खराबियाँ नहीं थी, लेकिन जैसे-जैसे बाद में आते गए ना, ये सूफ़ियों के अंदर जो इल्म कलाम आया, फ़लसफ़ा आया और हिंदुस्तान में रहने वाले गैर जो मज़ाहिब के लोग हैं, चाहे आप हिंदू देख लें, दूसरे देख लें, इन तमाम के मज़ाहिब का असर भी जो है नाउज़ु बिल्लाह सूफियों पर पड़ा। इस वजह से इनके अंदर शिर्क भी आया, मुकम्मल तौर पर कुफ़्र भी आया। फिलहाल हम अपने जो है दर्स को समेटते हुए ये कहना चाहते हैं कि अहले इस्लाम ने अहलुस्सुन्नह वल जमा के पास अक़ीदे तौहीद तक़सीम है, वो तक़सीम किताब व सुन्नत, इजमाई उम्मत और दल्ल फितरत के बिल्कुल मुवाफ़िक है। उसके अलावा शिया ने और मातुरिदिया ने, सूफिया ने तक़सीम की, उन तमाम तक़सीम में उलझन के अलावा कुछ भी नहीं है। वो लोग तौहीद रुबूबियत का इक़रार तो करते हैं, लेकिन उलूहियत और अस्मा व सिफ़ात से मुकम्मल तौर भागते हैं। तो हमारे पास अक़ीदे तौहीद में तौहीद की 3 किस्में हैं, ये 3 तक़सीम को हम अपने बच्चों में, बीवी में, सबके ज़हनों में बिठाएँ। अगर हमारे बच्चे को रात के 12 बजे नींद में उठाकर पूछा जाए तौहीद की कितनी किस्में होती हैं, तो धड़ल्ले से वो कहे तौहीद की किस्में होती हैं। तो इस सूरह फ़ातिहा की तरह हमें तौहीद की 3 किस्में मासूम होना चाहिए। और साले वतन हफ़िज़हुल्लाह का हवाला देते हुए हमने आपसे ये कहा था कि उन्होंने सूरह फ़ातिहा में जो है तौहीद की किस्में समझाई। रब्बुल आलमीन तौहीद रुबूबियत है, जो है उसके बाद अर्रहमानिर रहीम तौहीद अस्मा व सिफ़ात है, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन तो जो है तौहीद उलूहियत है। हम सूरह फ़ातिहा तो पढ़ते हैं, लेकिन सूरह फ़ातिहा में तौहीद की 3 किस्म है, तौहीद का जो पैगाम है और पूरे कुरान का उसमें खुलासा है, वो मुकम्मल तौर पर नहीं पढ़ते। इसीलिए अल्लाह तबारक व तआला ने उसको कभी उम्मुल किताब का, कभी असदुल मसानी कहा। इंशाअल्लाह कल और हमारा दर्स इंशाअल्लाह आगे का चाहशुम्बे को होगा। अगर हमने कोई सही बात कही तो अल्लाह की तरफ से है, अगर हमने
सबक़त लिसानी से कोई बात कह दी तो वो हमारे शैतान की तरफ से है। अल्लाह ताला हम सबको अहल सुन्ना वल जमा के पास, सलफ़ सालिहीन के पास 3 किस्में हैं, उन तक़सीमों को पढ़ने और उसकी बारीक चीज़ों को पढ़कर अपने घर वालों को, अपने तलबा और तालिबात को, सारे लोगों को समझने की तौफ़ीक़ अता फ़रमाए और तौहीद की किस्मों से मुतल्लिक़ गुमराह फ़िरक़ों की जो गुमराहियाँ हैं, अल्लाह ताला तमाम गुमराहियों से मुकम्मल तौर पर हमारी हिफ़ाज़त फ़रमाए। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।